अन्य कहीं नुह मोहि निजे त्रिकाल बाबा बोल हरे हरे बोल ना सार मो अटई त्रिकालदर्शी सभी मनरे गोटे कथा मु सभी भाग्य विधाता अरे सेपटे गेस्ट मान खाई पी ठीक ठाक चलती तो हाँ बाबू सब ठीक ठाक चलती मो पुअर विशेष सम्मान है खाइबा पीवा कोथि अवहेला न हवा दरकार। ओहो बाबू मु देखुची आपण अଯଥାରେ व्यस्त होउछन्ती आपण कहले बड़ बाबू आपण कौथिरे उणा करछन्ती कि ता छडा सामन बाबू अछन्ती माने कौथिरे असुविधा हतो काहे। अरे बाबू मदन आज मते बहुत खुशी लागुची काहे के जानिछु राहुल ता निज रक्त रही भी से अबाट को चली गला। अरे मद पिउची स्मगलिंग करूची केते बेले जे तार कोन हबो से कथा किए कहबो हेले बाटर गोटे आनिथिबा आदित्य सतरे जेमिति गोटे हीरा बाबू आ भाबुची सेही मानची परिवार को ऊपर को नहीं जाईची आ मते लागुची सेही मानची परिवार रो उत्तराधिकारी बाबू एभली एक अमूल्य रत्न को जन्म देइथिबा बापा माँ को टिके आखि पूरे देखते कि सतरे सतरे से केते महान होइनथिबे महान महात्मा गांधी को महान होई नथिले हातरे खंडिया बाड़ी साहस अस्त्र शस्त्र धरी इंग्रेज मानकू ए पछरु घौड़ाई दैथिले पवित्र भारत वर्ष ताकू देला को दुई चारिटा गुली अबे पकड़ा मु देखु तो कम साथ नो मो घर भीतर पसेचु अबे जा कुती जा ए मदन बाबू जा मो बंधु ने बाबू बिचारा पागला टाए भूलगा तू पसिया छिती तेबे दीटा खाई दबो सेतिरे कोन सरी जाउची एते लोक तो खाई पी जाउछंती फटाम नॉनसेंस मु जा कुती से कर जा मो बंधु ने जाउची बाबू जा सीधा गुली कर देबी अबे बाबू नहीं चली जाओ ओडी जाओ बाबू बाबू आज बोले दिन रे एते बड़ा भूल करंगनी बाबू बाबू दया करी छाड़ी दियो बाबू बाबू तोर पाई मु ताको छाड़ दूची हे ताको कहि दे यथा शीघ्र जगह छाड़ चली जाओ ताहा न होले नॉनसेंस मदना बाबू चल मो साथे भोक लगुची खाइब तुम मु खाइबा को आनिबी हाउ एठी अपेक्षा करो मु तुम खाइबा को नहीं आसुची सुन खाइबी सत हेले मत विष दबुनी तो विष माने सतले जमदी ताकू विष दे तू कोड चली जाइथिलु विष सेदिन चली जाइथिली देखो तमे एमती कोन कहउछो नाइ सेमिति किछु नुह मते भारी ना भोक होउजी
ସତ କହିଲୁ ମତେ ଖାଇବାକୁ ଦବୁନି? ହଁ ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୁଁ ତମ ପାଇଁ ଖାଇବାକୁ ନେଇ ଆସୁଛି, ଅପେକ୍ଷା କର। ଏଇ ଯିବି, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିବି। ସେମିତି ଖାଇବିନି, ଆଉ ତୁ ଯଦି ମତେ ଖୁଆଇ ଦେବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଖାଇବି। ମୁଁ ଖୁଆଇ ଦେବି? ହଁ, ମୋର ଆଜି ନା ତୋ ହାତରୁ ଖାଇବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି। ସତ କହୁଛି, ତୁ ଯଦି ମତେ ଖୁଆଇ ନ ଦେବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି କହୁଛି, ଚାଲିଯିବି। ଖୁଆଇ ଦେ ନା, ତୁ ଚାଲିଯିବି କହୁଛି। ଖୁଆଇ ଦେବୁ ନା, ଚାଲିଯିବି। ଶୁଣ, ଆସ। ଆଜି ନା ମୋ ନିଜ ହାତରେ ମୁଁ ତମକୁ ଖୁଆଇ ଦେବି। জীবনটা এমিতিকা অচিন্তা গপ ଯେଉଁ ଗପ ଶୁଣି ଶୁଣି ଜମା ସରେ ମନରେ ଏମିତିକା ଅବୁଝା ରହି ଯେଣେ ଇଚ୍ଛା ହୁଏ ତେଣେ ଯାଏ ସେ ବହି କିଛି ଦୁଃଖ କିଛି ସୁଖ କିଛି ହସ କିଛି ଲୁହ জীবনটা জীবনটা ବାସର ରାତି, ଯୋଉ ରାତି ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀ ଜୀବନରେ ଥରେ ମାତ୍ର ଆସେ, ହେଲେ ଏମିତି ଗୋଟେ ରାତି ମୋ ଜୀବନରେ ଅନେକ ଆଗରୁ ଆସି ସାରିଛି। ଆଜି ଅଭିନୟ କରୁଛି ମୁଁ। ସତରେ ଶମ୍ଭୁକା, ଏ ଜୀବନଟା କେଡ଼େ ବିଚିତ୍ର। ଆଉ ଉପରବାଲାର ବିଧାନ କେଡ଼େ ଅଭୁତ। କାଲି ତମ ମଥାରେ ଥିଲା ଟିକିଲି, ଆଜି କିନ୍ତୁ ସିନ୍ଦୁର। କାଲି ତମେ ଜଣଙ୍କର ଝିଅ ଥିଲ, ଅଥଚ ଆଜି ଜଣଙ୍କର ବୋହୂ। ସତରେ କାଲିର ଜୀବନ ଆଉ ଆଜିର ଜୀବନ ଭିତରେ ଅନେକ ଫରକ ନା? ହଁ, ଫରକ ତ ନିଶ୍ଚୟ। କାରଣ ଫରୁଆ ଭିତରେ ଲୁଚି ରହିଥିବା ଟୋପାଏ ସିନ୍ଦୁର ଥରେ ଗୋଟେ ଝିଅ ମଥାରେ ଲାଗିଗଲେ ସେଇ ଦିନଠାରୁ ତା ଜୀବନର ଗତିପଥ ସବୁ ବଦଳି ଯାଏ। ହୋ, ତମେ ତାହେଲେ ନୂଆ କରି ସିନ୍ଦୁର ଲଗେଇ ତମ ଜୀବନର ଗତିପଥ ବଦଳେଇ ଦେଇଛ ନା? ଅନେକ ଆଗରୁ ମୋ ମଥାର ଟିକିଲିଟାକୁ ହଜେଇ ଦେଇଛି। ତାହେଲେ ସିନ୍ଦୁର ପ୍ରତି ତମର ଅନେକ ଦିନର ଦୁର୍ବଳତା ନା? ଦୁର୍ବଳତା କେବଳ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପ୍ରତି। ତାହେଲେ ମୋତେ ସ୍ୱାମୀ ରୂପରେ ପାଇ ଆଜି ଭଳି ବାସର ରାତିରେ ସ୍ତ୍ରୀର କର୍ତ୍ତବ୍ୟ ସ୍ୱରୂପ ଗୋଟେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଲନି ଯେ? ସ୍ୱାମୀ ହିସାବରେ ମୋର କ'ଣ କିଛି ଭୁଲ ରହିଗଲା? ଏମିତି ଗୋଟେ ରାତିରେ ଅନେକ ଆଗରୁ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ମୁଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରି ସାରିଛି। ଶାମୁକା! ଶାମୁକା ନୁହେଁ, ଶାମୁକାର ବଡ଼ ଭାଉଜ ସରି। ତମେ କଣ ଶାମୁକା ଭଳି ମତେ ଭାଉଜ ଡାକି ପାରିବନି? ମୋର ବାସର ରାତି, ମୋ ବାସର ଝିଅ ବି ଅଛି, ଝିଅ ହଉଛି ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ତମେ ହଉଛ ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ଆଦିତ୍ୟ ମନସିଂହ ମଣିଷ ପସନ୍ଦ ନୁହଁ ଯେ।
ଭଲ ମଣିଷ ସେତେବେଳେ ଅମଣିଷ ହୋଇଥାଏ ଯେତେବେଳେ ତା ମନଟାକୁ ଚରିତ୍ରକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ। ଯାହା କହିଲେ ବି ତମ ଉପରେ ମୋର ଯଥେଷ୍ଟ ଭରସା ଅଛି। ଭରସା ଅଛି କହି ତମ ମନଟାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିପାରିବନି। ମୋ ମନଟାକୁ ମସ୍ତାନି କରି ମୋ ଭବିଷ୍ୟତ ନଷ୍ଟ କରି ତା ବଂଶ ମାନ ସମ୍ମାନକୁ ନିଲାମ କରିଦେଇ ବାସ୍। ଆଦିତ୍ୟ ୟେସ୍ ଆକାଶ ପତିର ସ୍ତ୍ରୀ ଆଜି ଏ ଆଦିତ୍ୟ ମାନସିଂହ ସ୍ତ୍ରୀ ହୋଇ ଦେହଦାନ କରେ। ଆଦିତ୍ୟ ମାନସିଂହ ମଣିଷ ପଡ଼ିଆ କଳନା ଆଉ ପତାଳର ପୂର୍ଣ୍ଣ ହଉଛି ଯଜ୍ଞରେ ଏ ଆଦିତ୍ୟ ମାନସିଂହ ମଣିଷ ପେଟା ଚାରିପଡ଼ି ଭସ୍ମ ହେଇଯାଇଛି। ମରିଯାଇଛି ଆଦିତ୍ୟ ମାନସିଂହ ମରିଯାଇଛି ସେ। ମରିଯାନ୍ତି ସେଇମାନେ ଯୋଉମାନେ ବୀର ପୁରୁଷ। ତମ ଭଳି ଲୋକମାନେ ନୁହେଁ, ତମ ଭଳି ସାହସୀ ପୁରୁଷ ମାନେ ନୁହେଁ। ମତେ ଇମୋସନାଲ ହୋଇ ପ୍ଲିଜ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ। ପାରିବନି ତମେ ପାରିବନି। କଣ କହୁଛ ତମେ? ବରଂ ଜଣେ ଆଘାତପ୍ରାପ୍ତ ସୈନିକକୁ ତା କର୍ତ୍ତବ୍ୟ ବିଷୟରେ ସଚେତନ ଦେଇ ତା ବିଷୟରେ ଜଣାଇବା ପାଇଁ ମୁଁ ତାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ଜଣାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ନା ମୁଁ ଆଜି ତମର କୌଣସି କଥା ଶୁଣିବିନି। ଆଜି ହଉଛି ମୋ ବାସର ରାତି। ମୋ ବାସର ଘରକୁ ତମେ ଆସିଛ ମାନେ ତମେ ହଉଛ ମୋ ସ୍ତ୍ରୀ। ତମେ ଯେତେବେଳେ ତମ ସ୍ତ୍ରୀ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ମୋ ନଣନ୍ଦର ଭୁଲ ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରାଶ୍ଚିତ କରିବାକୁ ରାଜି ଅଛି। ଆଉ ଆଜି ହଉଛି ତମର ବାସର ରାତି। ଏ ବାସର ଘରେ ଠିଆ ହୋଇଛି ଆଚାର୍ଯ୍ୟ ସ୍ତ୍ରୀ ସରିତା। ଆସ ମୋ ନଣନ୍ଦର ଭୁଲ ପାଇଁ ତମେ ସବୁକା ଭଳି ବହିଷ୍କାର ଦେଇଯାଅ। ଆଶା କରୁଛି ଆଶା জীবনের সুখ আছে দুঃখ भी ଅଛି। সুখ আসলে কেହି অধৈর্য ହୁଅନ୍ତିନି କି ଦୁଃଖ ଆସିଲେ କେହି ଭାଙ୍ଗି ପଡ଼ନ୍ତିନି। ତମେ ଦେଖିବ ଆଦିତ୍ୟ ଅନ୍ଧାର ଭିତରେ ଲୁଚି ରହିଥିବା ସେ ସତ୍ୟଟା ଦିନେ ନା ଦିନେ ସତ୍ୟର ପ୍ରକାଶ ହବ। ତମେ ଦେଖିବ କାହିଁକି ନା ଜୀବନଟା ପୁରା ଅଧା ଖରା ଆଉ ଅଧା ଛାଇ। ସକରଟା ଚୁନା ଚୁନା ଭଙ୍ଗାଇଲା ସେଇ ଆଇନାରେ ମୁହଁ ଦେଖି ହୁଏ ନା। মিছ বাহানা সোনা কেবে মাটি হুয়ে সোনা মাটি সিনা যায় ধোই নিয়ারে সে পড়ে নাহি কুম্ভারটা গড়ে নীতি আউ পুণি কাহা পাই জীবনটা অধা খরা
पुलिस वाले कौन सब एमती सब खाली अपेक्षा मो अंधुरी झटे तमें सीना पुओ पिला हेले मो जदि किछि हे जाए तेरे मो कथा किए बुझब छड़ा तम छड़ा मोर केही भी ना आज आसंते तांकर दिन को मोर दिने तांको सहित मु जमा कथा हेबिनी हाँ मु जमा कथा हेबिनी आ व्यस्त हेबा दरकार नाही चुमकी मु आसी गलेनी समय तो दबाक पड़ुछि ना छड़ा ए सहर में जो भली भाव में क्राइम दिन को दिन बढ़ी चली रोकवा पड़ो ना कुह सत कहूँ तुम बिना मु जमा बची परिबिनी मोर कहीं कौन हेबो ता छड़ा अन्याय असत्य विरोध में संग्राम करने को जाए जदि मो जीवनटा चली जाए तमे तो देखी पार न तमे सीधा हाथ आनी मो पाटे रखी पारलो केमी माने कथा कर कि मु देखुचे तम पुलिस वाला गुडा को भारी संदेह ए मु जते बेले तुमको मन दे सारी तुमको चिन्हबार कौन भूल अच्छी ताछड़ा तमे तो मो देहर गोटे अंग पलटि जाइछ सतरे तुमको पाई मो जीवनटा आज धन्य हो जाइए दिने दिने मु चिंता करे ए विकास सतरे कौन कहीं नहांती किंतु आज से प्रश्नर उत्तर मु पाई जाइए आ से प्रश्नर उत्तर है तमे माने मो चुमकी बैशाखर डह डह खरारे फूल पड़ी जाउथिबा फूल बगीचा गुड़ाक पुणी कहले उठिले बंचार संग्राम करुवा ए अंधुरी पुणी अहेतुक फूलक भरी गला सत कहती तुमर जदि किछि हे जाए अरे अरे मोर कहीं कौन हेबो तुम जानिछ से दिन सती सावित्री ताको स्वामी सत्यवान को स्वयं जमराजंग पाखु फेराई आनी ताछड़ा तुम परी जीवन साथी दिए पाई माने मोर किसी भी असुविधा हम ना तमें जानिछ ना मु मने मने तुम छवि को आंकी सारी तमें कोने देखिबा को खूब सुंदर अरे तमें कौ कम कि तमें सरगर परिठारु भी कम नुह आस आस सुमकी आमे आउ एक नुआ दुनिया को हजी जीवा आस आउ से दुनिया रे आमे एक सुंदर घर तोड़ीबा तमें ठीक कहिछ से घर भीतर केवल थिबो तमे आउ मु च तमें भरे दुष्ट अछि कथारे कथारे मन देले कथारे कथारे मन देले
କହିଲି କହିଦେଲା ପରି ମନ ପକ୍ଷୀ ଉଡ଼େ ଖାଲି ମନ ପକ୍ଷୀ ଉଡ଼େ ଖାଲି कथरे कथरे तू मन देलु मन देलु धीरे धीरे किछि हेगला किछि रहिगला किछि रहिगला मारी गलो कथरे कथरे तू मन देलु मन देलु